بے نمازی قیامت کے دن فرعون اور نمرود کے ساتھ کھڑا ہوگا. اب چودھری مجھے اور تو کوئی لالچ نہیں ہے, میں بھی چودھری کی بیٹی ہوں, میرے باپ کے پاس بھی تجھ سے کم زمین نہیں, مگر بات یہ ہے کہ اگر تو بے نمازی رہے گا تو میرے بچے بے نمازی ہوں گے, مجھے اور کوئی لالچ نہیں, بس اس وجہ سے آتی ہوں میری آنے والی نسلیں دیندار ہوں, مجھے اور کوئی اس سے لالچ نہیں. وہ کہتا ہے کہ اس نے نظر میں ہی ایسے بھلے سخن کہے, میں نے تو اس کے پاؤں میں سارا کلام رکھ دیا. وہ آگے بڑھ کے بولا صبح تم نہ اٹھانا, میں صبح کو تم کو اٹھاؤں گا. سردیوں کی راتیں تھی, صبح تہجد کے وقت میں اس نے اس کو اٹھایا, اللہ اکبر بولا چلو نماز پڑھو. کہ ابھی تو تہجد کا وقت ہے, ابھی فجر کا نہیں. کہ چلو وہی نماز پڑھ لیتے ہیں پہلے. چودھری نے وضو کرنا شروع کیا, اور جب چودھران نے ٹھنڈے پانی سے وضو کیا, آدمی جیسے سجدے میں گیا, عورت کی آنکھوں میں آنسو آ گئے, سجدے میں جا کے بلک کے روئی, مالک تو بہترین قدردان ہے, تجھ کو پتا ہے میں کتنی پٹی ہوں, کتنی میں نے چوٹیں کھائی ہیں, کتنی گالیاں کھائی ہیں, تب یہ یہاں تک آیا ہے, یہاں تک لانا میرا کام تھا, اس کا دل بدل دینا میرے مالک تیرا کام ہے. میں تیری کمزور ترین تیری بندی ہوں, مالک تو بے پناہ طاقتوں والا ہے, میرے آدمی کا دل بدل دے. میرے آدمی کا اللہ کا فضل ایسا ہوا کہ چودھری نے پھر کبھی تہجد کی نماز نہیں چھوڑی, پھر وہ پانچوں وقت کا نمازی بن گیا, بلکہ نوافل بھی ادا کرتا تھا. اس نے ایک مسجد بنوائی, اس کے 100 نوکر نمازی بن گئے, اس کی بیویاں, اس کے بچے, یہاں تک کہ علاقے میں نماز کی لہر دوڑ گئی. اور ان دونوں کے درمیان جب بچہ پیدا ہوا تو اپنے وقت کا قطب الأقطاب بن کے پیدا ہوا. اس کا نام سلطان محمد باہو تھا, جس نے کہا تھا تسبیح پھری پر دل نہیں پھریا, کی لینا تسبیح پڑھ کے ہوں, علم پڑھا پر ادب نہ سکھیا, کی لینا علم پڑھ کے ہوں. یعنی ماں باپ اگر نیک بنے تو بچے اللہ کے ولی بن کے پیدا ہوتے ہیں, ماں باپ اگر نماز پڑھے تو بچے نمازی ہوتے ہیں. اگر ماں 7 دن کی بھوکی پیاسی اپنے بچے کو قرآن سنائے تو اس کا بیٹا 3 دن کی بھوک اور پیاس کے بعد وہ نیزے پہ چڑھ کے قرآن پڑھتا ہے اور کہتا ہے ماں اگر فاطمہ ہوتی ہے تو بیٹا حسین. کہاں گئے میرے دوست, کہاں گئے وہ جنہیں یہ سمجھتے ہو تمہاری آنکھیں نوجوان بگڑ گئے, موبائلوں نے برباد کر دیا ہماری بیٹیوں کو, بہنوں کو. اوچھے کے ہاتھ میں کھلونا آ گیا, کیا درد بیان کریں, آپ سب سمجھدار ہو. کس کی بیٹی کس وقت ریل بنا کے اپنے باپ کی عزت برباد کر دے, کچھ نہیں پتا. کس کی بیٹی جس کے پرکھوں نے اس کی عزت زمانے سے بنائی, ایک بیٹی ایک بیٹا برباد کیے جا رہا ہے. میری بیٹی میری بہن, یہ تو نے اپنے جسم پہ دکھا کر کے یہ انسٹاگرام پہ اپنے فالوورنگ بڑھائے, فیس بک پہ بڑھائے, یہاں بڑھائے, مگر میری بیٹی یہ فالوور نہیں ہے, یہ نگاہوں کے گندے ہیں, یہ نفسیاتی مریض ہیں جو تیرے جسم کو دیکھ کے تجھے لائک کرتے. میری بہن یہ عزت نہیں ہے, یہ عزت نہیں ہے. عزت کہاں ہے بتاؤں؟ پوری دنیا کی جتنی انسٹاگرام کی لڑکیاں ہیں جن کے ملین فالوئنگ ہیں اور جو فیس بک پہ فالوئنگ ہے, وہ سب مل کے بھی اتنی عزت نہیں کما سکتی جتنی ایک لڑکی نے اس بنگلور کی نعرہ لگایا تھا. اور جب اس نے کہا تھا میں اپنی جان دے سکتی ہوں مگر اپنا برقع نہیں اتاروں گی, پوری دنیا نے اس کے نام کے نعرے لگائے تھے. نوجوان لڑکوں, جس حال میں مرو گے اسی حال میں اٹھائے جاؤ گے. یہ آنکھیں تمہاری نہیں ہیں, تم نے کیا سمجھا یہ تمہاری آنکھیں نہیں میرے بھائی, یہ اللہ کی امانت ہے. یہ میرا ہاتھ اللہ کی امانت ہے, یہ میرے پاؤں اللہ کی امانت ہے. اب تم کدھر جاتے ہو, کدھر دیکھتے ہو, یہ سب وہ دیکھ رہا ہے. اور رات کو موبائل میں گندی ویڈیو دیکھنے والے کو بھی دیکھ رہا ہے, وہ غافل نہیں ہے. وہ رات کو موبائل میں قرآن پڑھنے والے کو بھی دیکھ رہا ہے. وہ رات میں گندی تصویروں کے ساتھ اپنی ویڈیو کال کرنے والی لڑکی کو بھی دیکھ رہا ہے, اور وہ رات میں قرآن پڑھنے والی کو بھی دیکھ رہا ہے, وہ اس کو بھی دیکھ رہا ہے. وہ کسی سے غافل نہیں, سب کو دیکھ رہا ہے. میرے دوست یہ بتا اگر تو مر گیا اسی حال میں, میرے نوجوان اسی گندی آنکھوں کے ساتھ مرا اور قبر میں گیا
और नबी को तूने देखना चाहा, बोल कैसे पहचानेगा हुजूर को? उन आंखों से पहचान पाएगा जिन आंखों से तू गंदी तस्वीरें देखता था। इधर देख मेरे भाई, मेरी तरफ गौर कर। तुझको आज ये लगता हो वो जो गीत तुमने सुना नहीं, मेरी उम्र भर का रियाज था, मेरे दर्द की थी वो दास्तां जिसे तुम हंसी में उड़ा गए। ये लड़के नौजवान गाड़ी चल रही है, कहां पे गाड़ी चल? राजस्थान में 4 लड़के नाच रहे हैं 120 की रफ्तार पर। गाड़ी कितनी तेज चलाओ मगर फिर उसको कंट्रोल मुश्किल होता है। 120 की रफ्तार बड़ी खराब, 100 से नीचे रहनी चाहिए गाड़ी, मगर तेज गाड़ी चल रही है। वहां पे लगा हुआ है, वहां पे सीढ़ी, उसमें एक लड़की नाच रही है। ये भोर के वक्त में तेज गाड़ी चला रहे हैं, अचानक गाड़ी डिसबैलेंस हुई, एक्सीडेंट हो गया। मां रो रही है, सुबह से लेके दोपहर हो गई, दोपहर से लेके शाम हो गई। बेटे की मौत की खबर ने मां के कलेजे को छन्नी कर दिया। कह रहे मेरे बेटे की लाश अभी तक क्यों नहीं आई? कहा नहीं, अभी पोस्टमार्टम हाउस में भीड़ बहुत है, अभी लाशें वेटिंग में है। तो मेरे भाई, मेरे घर से 27 किलोमीटर दूर है पोस्टमार्टम हाउस। मैं उधर जाता हूँ और जाकर के देखता हूँ जो आधा घंटे लाइन में नहीं लगते, 10 मिनट लाइन में नहीं लगते, उनकी नाकों में मक्खियां चल रही हैं, लाइन में लगे हुए हैं, वो भीड़ लगी है। आज इतनी औरतों ने खुदकुशी की थी, ये सब यहाँ पे आ गई हैं। ये मर्द मरने वाले, ये तेज मोटर बाइक चलाने वाले, ये आज सब यहाँ पे आ गए हैं। और वो क्या होता है, पहले वो छेनी हथौड़ी से फाड़ते थे, अब ऐसा नहीं है। अब वो स्मार्ट है, ग्लेंडर ऊपर से डालते हैं, ऐसे करके पहले इसको खोपड़ी को खोला, उसके बाद अपना वो प्रोसेस करते हैं, यहाँ से लाके कर्र से पूरा चीर देते हैं। और उसके बाद जो भी ऑर्गन्स निकालने होते हैं चेकिंग करते हैं, जो भी उनका प्रोसेस है। उसके बाद मोटे मोटे वो सूजे से उसमें लगाते हैं, ऐसे करके उसमें स्टिक लगाते हैं, टाँके लगाते हैं। मेरे नबी फरमाते हैं जब लेके चलते हैं मुर्दे को, तो वो कहता है आराम से चल, तेरे चलने से ऐ मेरी मैयत उठाने वाले मुझे तकलीफ होती है। जब गुस्ल दिया जाता है तो वो कहता है आराम से। मैंने 2 लड़कों को गुस्ल दिलाया था, उसकी माँ तो पागल हो गई, एक की उम्र 17 साल, एक की 19 साल, 2 ही बच्चे थे, दोनों मर गए। मैंने देखा उनके जिस्मों पे, जब से मैंने गुस्ल दिया है और मेरा दिल अजीब सा रहने लगा है। सुनो, मेरे नबी फरमाते हैं जब गस्साल हाथ पकड़ता है, मैंने कितनों को गुस्ल दे दिया, ऐसे ही पड़े रहते हैं, कोई बोलता ही नहीं। सब कोई, घर वाले तो हाथ तक नहीं लगाते, ये घर वाले नहीं, डर लगता है, डर मुर्दे की हाथ में से अंगूठी तक निकाल लेंगे, मगर ऐसे उनको डर लगेगा। मेरे भाइयों, मेरे नबी फरमाते, मेरे आका, मेरे मुस्तफा फरमाते, मेरे हुजूर फरमाते, मेरे आका कि जब उसका हाथ पकड़ता है गस्साल तो वो कहता है नरमी कर मेरे गुस्ल में। ये बताओ, जब हाथ पकड़ने से नरमी, अल्लाह ना करे, अल्लाह ना करे, बहना पड़ी है लाशें और चीरी जा रही है, अल्लाह ना करे, अगर कोई पोस्टमार्टम में कितनी तकलीफ होती होगी, कितना दर्द होता होगा। मैं तो दिन रात सफर में रहता हूँ, अपने मालिक से दुआ करता हूँ, मेरे करीब, मेरे नहीं, मुझे पोस्टमार्टम वाली मौत से बचाना। कहाँ गए वो लोग? मैं आपसे पूछ रहा हूँ, आपसे ही बात कर रहा हूँ, आप सबसे पूछना चाहता हूँ। हजरत सैयदना अबू हुरैरा इंतकाल करने वाले, आंखों में आंसू हैं, रो रहे, कभी रंग पीला, कभी जर्द, कभी सुर्ख, कभी जर्द, कभी सुर्ख, कभी जर्द, कभी सुर्ख। इसने कितने बड़े सहाबी क्या मौत से डरे? क्या नहीं, मौत से नहीं डरा हूं। फिर तो मेरे नबी फरमाते हैं मरते वक्त खबर हो जाती है बंदा जहन्नमी है या जन्नती है। मैं अपने रब से कह रहा हूँ, मालिक जब मैं मरूं तो मुझे जन्नत अता करना, जहन्नम से बचा लेना। मेरे भाई, मेरे नबी के गुलामों, एक औरत ने हिजरत की बदायूं से दिल्ली, इसको कहते हैं दिल्ली, सैयदादी है, सैदानी है। अगर कोई सैयद है तो 2 सीन उसके अंदर लाजिम होंगे, एक सजदे का सीन, एक सखावत का सीन। रात के वक्त में वो खातून रो रही है अपने कमरे में, कच्चे घर में, उसका 7 साल का बेटा उठता है, कहता अम्मा क्यों रोती है? कह लगे मेरे बेटे और कोई बात नहीं, बस मेरे हाथ पे अभी झुकरी चढ़ी थी, फिर मुझे अपनी कब्र याद आ गई। अभी कुछ दिनों के बाद ऊपर से मेरे तख्ते लगाए जाएंगे, फिर उसके ऊपर मिट्टी डाली जाएगी, फिर उसके बाद मेरी नाक में मुंह में कीड़े चलेंगे। मैं सोच रही हूँ आज तो ये मैंने हटा दी, ये मैंने छिपकली, कल जब मैं मरूंगी और मेरे ऊपर तख्ते लगा के लोग जाएंगे, नाक में मेरे कीड़े चलेंगे, मेरे लाडले, बस उसी खबर से मुझे खौफ है। मेरे नबी फरमाते ये दुनियादारी में लगे हुए इंसान, और बाहर आ मेरे भाई, किस धोखे में पड़ गया?
बादशाहों की नहीं रही दुनिया, अमीरों की नहीं रही, ना अमीरों को छोड़े, ना गरीबों को छोड़े, ना बादशाहों को छोड़े, ना वजीरों को छोड़े, ना आलिम को छोड़े, ना जाहिल को छोड़े, किसी को नहीं छोड़ेगी। मौला अली फरमाते हैं तू क्या समझता है ये तेरी सांसें? नहीं नहीं, ये तेरी सांसें नहीं है, ये सांसें नहीं है, मौत की तरफ बढ़ते हुए कदम है। तू हर दिन मौत के करीब चलता चला है, तुझको बिल्कुल भी खौफ नहीं। ओ मेरे दोस्त, ओ मेरे भाई, मेरी तरफ देख, मैं तेरी तुझसे बात करता हूँ और तुझसे ही बात कर रहा हूँ। मेरे भाई इतनी गफलत में क्यों है? नौजवान तू अपने रब के सामने झुकता क्यों नहीं? ये जो और सुनो, वो औरत कहने लगी मेरे बेटे बस उसी कब्र से खौफ है। ये जो तकरीर कर रहा है ये भी एक दिन मर जाएगा, ये जो सुन रहे हैं ये भी मर जाएंगे। हुजूर फरमाते, मेरे आका फरमाते, जब ऊपर से लगाने के बाद तख्ते और जब वो जाते हैं तो वो मुर्दा कहता है कहां चले मेरे दोस्तों, कहां चले मेरे भाइयों, कहां गए मेरे यारों, कहां गए मुझे छोड़ के, कहां जा रहे हो? हुजूर फरमाते उसकी आवाज सब सुनते हैं सिवाय इंसानों के। अल्लाह अगर चाहे, फरमाते अगर इंसान सुन ले तो वो उसकी मौत पे नहीं अपनी जिंदगियों पर रोएंगे। यानी जरा सोचो तो, आपकी मेरी लाश कब्र के नीचे है। मेरे नबी फरमाते हैं मेरे नजदीक सबसे खतरनाक जगह कब्र है, कब्र। ओ मेरे भाइयों, मेरे दोस्तों, कौन सा दिन आएगा और कितनी मौतें उठेंगी? आला फरमाते हाय गाफिल, वो क्या जगह है जहां 5 जाते हैं 4 फिरते हैं। इधर आपने 5वें आदमी को कब्र में रखा है, 4 रख के बाहर को आ गए। आला फरमाते ओ कब्र में इंसान को रखने वालों, क्या तुमको ये खबर नहीं है तुम हमेशा नहीं निकलते रहोगे? एक दिन तुम इसी कब्र में चले जाओगे। किस बात के झगड़े लगा रखे हैं? कैसी तुम्हें दुनिया की लालचें हो गई है? तुम्हें डर नहीं लगता? हजरत मूसा अलैहिस्सलाम के जमाने में झगड़ा हो गया जमीन पर, ये मेरी जमीन है, वो कह रहा मेरी जमीन है। अब कहा मूसा ही इसका फैसला करेंगे। अलैहिस्सलाम कह लगे मूसा फैसला कर दीजिए जमीन किसकी है। दोनों के पास दलीलें हैं। मूसा अलैहिस्सलाम बोले इन दोनों से नहीं पूछूंगा, जमीन से जाके पूछ लूंगा। ऐ जमीन तू किसकी है? ये दोनों दावेदार हैं। जमीन कहने लगी मूसा ये मैं इन दोनों में से किसी की नहीं हूं। फिर ये दोनों मेरे हैं, इन दोनों के जैसे न जाने कितनों को मैं चट कर गई, हजम कर गई, इनको भी कर जाऊंगी। अल्लाह अकबर। वो औरत बोली मेरे लाडले मुझे उस कब्र से खौफ है, उसी का डर है। बेटा छोटा सा बोला अम्मा तू तो बड़ी है, मैं छोटा हूं, मैं मर गया तो मेरा क्या होगा? तो माँ ने कहा सजदा कर, अल्लाह बचाएगा। कब्र से जैसी माँ सजदे में गई, बेटा सजदे में गया। माँ बोली मेरे मालिक, मेरा यतीम बच्चा है, कबूल कर। अल्लाह का फजल हुआ, अल्लाह ने बच्चे को ऐसा कर्म किया कि बच्चा जवान हो गया, नमाज तहज्जुद की पढ़ते पढ़ते माँ का विसाल हो गया। अब 750 साल गुजर गए। जाके देखो दिल्ली की सरजमीन पे बादशाह आते रहे, उनकी हुकूमतें खत्म होती रही, उनकी औरतों की कब्रों के निशान नहीं मिलेंगे, मुगलों की शहजादियों की कब्रों के निशान मिल गए। मगर जो रात को रोती थी उसका मजार 3 बीघा जमीन में बना हुआ है। उसका नाम सैयदा जुलेखा अल-मारूफ माई साहिबा है। करीम में उसके बेटे का भी मजार है। और सुनो, इसके मजार पे हर हफ्ते बुध के दिन मेला लगता है। करीम में उसके बेटे का मजार है। बादशाहों की कब्रें मिट गई मगर उसके बेटे के मजार पे रोज मेला लगता है। उसके बेटे का नाम निजामुद्दीन महबूब इलाही। मेरे भाइयों, मेरे दोस्तों, एक औरत मदीने में दुआ कर रही है, जरा तवज्जो करना। ऐसे करके देखो, आप लोगों का दिल लग रहा है? मंत्री साहब दिल लग रहा है आपका? माशा अल्लाह ताला आपका मुकम्मल दिल लगाए। नहीं ये अच्छे लोग हैं, वरना लोग आते हैं चले जाते हैं सूरत दिखा। ये बैठे हैं, इसका मतलब इनके अंदर खैर है, भलाई है। हर इंसान के अंदर बड़ी भलाइयां होती हैं, उसे उसी नजर से देखा करो। जाविया अच्छा करो, अपनी नजरें अच्छी करोगे तो नजारे अच्छे हो जाएंगे। अब तवज्जो करें, एक सियाबिया दुआ करेंगे अल्लाह मेरे नबी जन जीत जाए। देखो माइक वाले भाई, मैं तो आपसे शिकायत करूंगा क्योंकि अल्लाह ने मुझे पर्सनल माइक बड़ा अच्छा दिया, इस वजह से मैं किसी शिकायत नहीं करूंगा। दुआ कर रही है अल्लाह मेरे नबी जंग जीत जाए, मेरे हुजूर जंग, देखो मेरे नबी जंग जीत जाए। अच्छा उसका बाप जंग में, मेरी बहनें से अगर कोई एक बेटी भी मेरी बहन आज मेरी तकरीब पे लब्बैक कह देगी तो मेरी जिंदगी में तब्दीली आ जाएगी। मैं अपने रब की बारगाह में सुरखरू हो जाऊंगा।
ایسے دعا کریے لے میرے نبی جنگ، میرے حضور جنگ. کسی نے پیچھے سے آ کے کہا تیرا باپ بھی تو جنگ میں تھا. ہاں حضور تو جنگ جیت گئے مگر تیرا باپ شہید ہو گیا. ادھر دیکھو، باپ کا غم عام غم نہیں ہے. میں نے 25 سال پہلے اپنے باپ کی موت کی خبر سنی تھی. 25 سال ہو گئے. آج بھی درد ویسا کا ویسے ہی ہے. جب بھی ان کی یادوں کی ہوا چلتی ہے دل پھر ان زخموں کو ہلا کر دیتا ہے. ہندوستان میں بڑا مسئلہ ہے اس بڑے صغیر میں، باپ کے مرنے کے بعد لوگ روتے ہیں، ہے نا؟ باپ کے مرنے کے بعد کی میرے قتل کے بعد اس نے جفا سے توبہ. ہائے اس زور پشیماں کا پشیماں ہونا. میری طرف دیکھو، باپ ماں زندہ ہیں بات نہیں کریں گے، مر جائیں گے تو قبروں پہ جاتے ہیں. باپ کا غم بڑا غم ہے. ماں وہ عظیم ہستی ہے جس نے دعاؤں سے ولی بنائے. ماں وہ عظیم ہستی ہے. میری طرف دیکھیے توجہ. آپ کا دل لگ رہا ہے میری طرف دیکھ رہے ہیں؟ میں ڈسٹرب تو نہیں ہو رہا ہوں؟ نہیں آپ کو لگ رہا ہے کہ نہیں؟ ایسے کوئی باتیں ہوتی ہیں تھوڑا ڈسٹرب ہوتا ہے. سنجیدہ مزاج کا انسان ہوں نا. اللہ سلام علیکم. ماں باپ کے مرنے کے بعد باپ اس دن نہیں مرتا ہے جس دن اس کی موت آتی ہے. باپ تو اس دن مرتا ہے جس دن بیٹا تیز آواز سے اس سے بولتا ہے. باپ کو موت اس دن آتی ہے جس دن اس کا بیٹا بدتمیزی کرتا ہے اس کے ساتھ. اور ایک بات اور بتاؤں میں آپ کو، اگر کوئی یہ کہے کہ سید مجیب الرحمان صاحب عاشق رسول نہیں ہیں، حالانکہ اس کو ایسا نہیں کہنا چاہیے، گناہ، مگر اس کے ایمان پہ کوئی فرق نہیں پڑے گا. اگر کوئی یہ کہے کہ شہباز رضا نوری کلکتوی عاشق رسول نہیں ہے تو ایمان پہ فرق نہیں پڑے گا. اگر کوئی یہ کہے کہ کفیل احمد صاحب قبلہ کلکتوی یہ عاشق رسول نہیں ہے تو کوئی فرق نہیں پڑے گا. کوئی یہ کہے کہ شفاعت حسین یہ عاشق رسول نہیں ہے تو فرق نہیں پڑے گا. مگر میں جس کا ذکر کر رہا ہوں اگر اس کے بارے میں سوچ بھی لیا تو فرق پڑے گا، کیونکہ اس کو میرے نبی نے اپنی زبان سے فرمایا کہ اویس کرنی میرا عاشق ہے. دل سے محبت سے دونوں ہاتھوں کو اٹھا کر کے نعرہ تکبیر، پورا مرتبہ دل لگا کر کے نعرہ تکبیر.